सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 18 से 44 बच्छर वालन के कोरोना वैक्सीन आज से अपन बिहार में लगावल जाए। कितने जगह पर ई टीका 1 तारीख से लगावल जा रहा है। एकरा लेल ऑनलाइन रजिस्ट्रेशन जरूरी है। अब अस्पताल में इलाज करावे लेल कोरोना पॉजिटिव रिपोर्ट के जरूरत न पड़त। कोरोना से ठीक होवे के बाद कितने लोग गंवा रहलन है अपन आंख के रोशनी। डीआरडीओ के दवाई डीऑक्सी डी ग्लूकोज के आपातकालीन इस्तेमाल की मंजूरी भेटा गेलक। सारण के अमनौर में कैकन गो एम्बुलेंस ढेर दिन से खाड़ धूरी फांक रहा हल। एकरा पर राजनीति गर्मा गेल। रूड़ी कहलन कि ड्राइवर के बिना एम्बुलेंस खाड़ है। उन्हें पप्पू यादव 40 गो ड्राइवर खाड़ कर दिलन। कहलन जिनकरा ड्राइवर के जरूरत होवे ई ड्राइवर हथन ले जाथन। ई बेर सर्वानंद सोनेवाल के जगह पर हिमंत विश्व हो सका हथन असम के मुख्यमंत्री। 24 घंटा के अंदर देश में 4,03,626 कोरोना संक्रमित भेटलन है। अपन देश में 24 घंटा में रिकॉर्ड 4,091 आदमी के कोरोना से मौत के खबर है। 24 घंटा में अपन बिहार में कोरोना संक्रमित के संख्या 12,948 भेटायल है। यहाँ मरे वाला के संख्या भी 100 से नीचे है। दूरदर्शन पर पढ़ावल जाए 9वां से लेके 12वां तक के लइकन के हर क्लास लेल 1 घंटा के समय निर्धारित करल जाए। आंध्र प्रदेश के कडप्पा जिला में चूना पत्थर खदान में विस्फोट होवे से 10 आदमी के मौत के खबर है। पद्मश्री कवि डॉक्टर रविंद्र राजहंस के कोरोना से मौत हो गया। उ 81 बच्छर के हलन। जदयू विधान पारिषद तनवीर अख्तर के भी कोरोना से मौत हो गया। नेपाली पर्वतारोही 52 वर्षीय कामी रीता शेरपा 25वीं बेर माउंट एवरेस्ट पर चढ़ के बनौलन रिकॉर्ड। काबुल में एगो स्कूल भीड़ होयल धमाका, जेकरा में 25 आदमी के मौत हो गए तब 50 आदमी घायल हो गए। नासा के हेलीकॉप्टर मंगल ग्रह पर 5वां बेर भरल उड़ान, साथे साथे 1 वे ट्रिप भी ई पूरा कैलक। पड़ोसी पाकिस्तान में पहिल बेर एगो हिंदू लड़की साना रामचंद पीएएस लेल चुनल गेलन। एरूसलम के अल अक्सा मस्जिद परिसर में फिलिस्तीनी और पुलिस के बीच होयल झड़प। चीनी रॉकेट के हिस्सा प्रशांत महासागर में आज गिर सका है। गया मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में कल होयल 10 गो कोरोना संक्रमित आदमी के मौत। दिघी तालाब के सौंदर्यीकरण में लगत अभी 2 महीना। अब मगध मेडिकल कॉलेज के साथे साथे गया जी के 2 गो आउ दोसर अस्पताल में लगावल गेल ऑक्सीजन कंसंट्रेटर, एकरा से सिलेंडर के खपत में कमी आए। गुरुआ प्रखंड के प्राथमिक विद्यालय भिंडिस के प्रभारी प्रधानाध्यापक प्रमोद कुमार के असामयिक निधन हो गया। वो शुगर के पेशेंट हलन। उनकरा 10-12 दिन से बुखार भी लग रहा था। और अब कुछ खेल के समाचार। फाइनल खेले जाए से पहले भारतीय क्रिकेटर सभे के लगावल जा सका है कोविड-19 के पहला टीका। इंग्लैंड के पूर्व कप्तान केविन पीटरसन कहलका है कि स्थगित आईपीएल 2021 के आयोजन सितंबर महीना में इंग्लैंड में कैल जा सके है। ओलंपिक स्वर्ण पदक विजेता हॉकी खिलाड़ी रविंदर पाल सिंह और एम के कौशिक के कोरोना से मौत की खबर है। पाकिस्तान के सलामी बल्लेबाज आबिद अली जिम्बाब्वे के खिलाफ टेस्ट मैच में बनौलन नाबाद 215 रन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम गड़बड़ चल रहा है। आसमान में बदरी है, आंधी आवा है, रिमझिम पानी भी बरसा है। मौसम विभाग सूचना भी दिलका है कि अपन राज्य में 12 मई तक गरज के साथ आंधी पानी के संभावना है। मौसम के बदलाव से बचते, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर हाथ साबुन से धोथिन और हाँ, जौन वैक्सीन न लगवाथिन है वो वैक्सीन भी लगवाथिन। एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।